बैंगन बिटिया, अरे का भइल? काहे मुहवा फाड़ फाड़ के रोवत बाड़ू कुकुर जैसन? है का भइल बतावो। अरे का बताइए पंडित जी, अब भिंडी के दुल्हा काला मिलल बड़न। हमरो के बहुते डर लगता कि हमरो दुल्हा काला मिल जाई है। कवना उपाय बताओ ए पंडित जी, कवना उपाय करी? ओह नो। अरे इतना छोटा मोटा बात खातिर टेंशन काहे लेत बाड़ू बैंगन बिटिया? अरे तू टेंशन जन करो, अब तू बढ़िया से खा पियो रहो, समझ गईलू? तोहरा के मिल जाई दुल्हा, झकास दुल्हा मिल जाई, लेकिन एगो काम करे के पड़ी। कइले बे बाबा ये काम की? हमरा के मारे के पड़ी तो मर जाई, लेकिन दुल्हा हमरा के काला ना चाही। अरे गोर मिली है, गोर मिली है, तू टेंशन जन कर। चल जा बाबा के दुआरे आ जलवा ढार के आवो आ भोले बाबा से गोर दुल्हा मांगी हो, समझ गईलू? अरे हाँ ये बाबा, ये तो हम भूलिए गए रहनी हो। अच्छा ठीक बा, हम जाइब देवघर आ अपन ला झक्कास दुल्हा मांगब, ठीक बा?